दहशतगर्द अमरीका दहशतगर्द। डिगड़ी में जुमे नमाज़ खां पोइ जमायत इस्लामी पारां फ़लस्तीन जी हिमायत में वॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतिजाजी मुज़ाहिरे में मुख़्तलिफ़ सियासी ऐं समाजी तंज़ीमुनि जे उहिदेदारनि ऐं कारकुननि शिरकत कई। एहतिजाजी मुज़ाहिरे खे जमायत इस्लामी जे ताहिर जाट, यासिन गुज्जर, जमायत इस्लामी जिल मुस्लिमीन जे क़ारी महमूद असलम, PML जे मरकज़ी अॻवान हाफ़िज़ अली हसन हुसैनी, मिनहाजुल क़ुरान जे नाज़िम फ़रहान अराई, अल ख़ादम फाउंडेशन जे राव हसन अक़ील, सुन्नी राब्ता कौंसिल जे हाफ़िज़ उमैर ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त फ़लस्तीन ते थींदड़ ज़ुल्म ते ताक़तवर मुल्कनि जी ख़ामोशी पूरी दुनिया जे अमन खे तबाह करे सघे थी। इसराइल पारां ग़ज़ा में अस्पतालनि ऐं आबाद वारी इलाक़नि में बमबारी जी हिमायत कंदड़ बि संदसि जुर्म में बराबरि जे शरीक आहिनि। इस्लामी मुल्कनि जो किरदारु बि क़ाबिल अफ़सोस आहे। इस्लामी मुल्कनि खे फ़ौरी हिन मामले ते हिकु सरबराही कॉन्फ्रेंस घुराए दुनिया खे हिकु वाज़ह ऐं ताक़तवर पैगाम ॾियणु घुरिजे। एहतिजाजी रैली में शहरीअनि ॿिया वॾे अंग में शिरकत कई। रैली में शरीक मुज़ाहिरीन जे हथनि में फ़लस्तीन जी हिमायत लिखियल प्ले कार्ड हुया ऐं इसराइल जे ख़िलाफ़ शदीद नारेबाज़ी करे रहिया। रिपोर्ट नसीर कुरैशी, इबरत न्यूज़, डिगड़ी।